अधिपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाचीना पवित्रं श्रीमः सरस्वती शुक्लां धर्मिष्ठुं शशनं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये ज्ञानपद्मार्कं गजाननमहर्निशनेकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे श्रीमहागणाधिपतये नमो नमः। ओम तच्छयोराब्रह्महे जातं विद्याय जातं विद्यापदे देवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वन्दिकाद्वेषजं शन्न अद्युतपदशञ्च दशपति ओम शान्ति शान्ति सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रपादसभूमि विश्वरूद्धजातो त्रिचितः पश्चाद्भूमिमदपुरः यत्पुरुषेण हविषाः देवयज्ञमतनोतः वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्म इदमशरदसप्तास्य सन्निपर्दे त्रिसप्तः समिदकुतः देव यज्ञं धन्व अबद्धं पुरुषं पश्यन्तं यज्ञं परिप्रोक्षन् पुरुषं जातं भूतदस्यद्वैषः पद्यागुसुतो अजायतः चन्द्रमा मनसो जातः चक्षुसूर्यो अजायत मुखेन्द्राग्निश्च प्राणाद्वायुरजायतः नाभ्य आसीदन्तरिक्षं शीर्षोद्नौ सम्वर्ततः पद्मभूमिश्रोत्रात् अदालोकमकल्पेन वेदाहमेतं पुरुषं महन्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि विवदानि याद। ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यव उतोत ऐशवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुते नमः यात ईशिश्वतमा शिवं बभूव तेदनुः शिवाशरव्याय तपतया नो रुद्रमणीयाते रुद्रशिवतनोरघोरा पापकाशिनितया नस्तन भाषन्तमया गिरिशन्ताभिजागशेयामिषं गिरिशन्तहस्ते बिबर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरुमाहि गुंसे पुरुषं जगत शिवे नावचसात्वा गिरिशाच्छा वदामसि यथा न सर्वमिद्दगद यक्ष्म सुमना असदध्यवोचादवक्तः प्रथमो दैव्यभिषग अहीगुच्च सर्वान् जम्बयन् सर्वाच्छयातु धान्यः असव्यस्ताम्र अरुण उद बभ्रुस्सु मङ्गलः ये चेमा गुरुध्राभितो दिक्षु श्रिता सहस्रशो वैशाखं हेड हेमसव्यो वसत्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपादृशन्न दृशन्न दहरेवतन विश्वाभूतानि स दुष्टो मर्यातमस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो यस्य सत्त्वानो हन्तेभ्यो कर्णमः प्रमुञ्चधन्वनस्य मुभयोरात्रियोज्झं याचितस्य ईशवः अपराधा भगवो भव अवदत्यधनुस्तगुं सहस्राक्षशतेषु देनिशीरे शैल्यानां मुखा शिवो न सुमना भव विजन्दनकवर्धन विशल्यपानवागु उतानेशन्न शेषवापुरस्य निशङ्गति याते हे तेर्मेडिष्टं हस्ते बभूव तेदनुः तयास्मान् विश्वतमयक्ष्म्या परिभुज नमस्ते अस्त्वा युधायना तताय दृष्टिर्भाभ्यामुत ते नमो बाहुभ्याम् अवदन परिते धन्वनो हेतिरस्माननक्तिशतः आतो यशि दिस्तवारे अस्मन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय कालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्य दिशाञ्चपदये नमो नमः। नमः सुस्पिञ्जराय त्विषीमते पत्तीनां पतये नमो नमो बब्लुषाय विव्यादिने नानां पतये नमो नमः हरिकेशायोपवीदिने पुष्टानां पतये नमो नमः भवस्य हैत्यै जगतां पतये नमो रुद्राय ताविने क्षेत्राणां पतये नमः सूत्याय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमः भुवन्ते वारोष्कुशादीनां पतये नमो नमः उच्छर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः सहमानाय व्याधिना व्याधिनीनां पतये नमः ककुबाय निसङ्गिने सेनानां पतये नमः।